जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, आज फाइनली मैं वीडियो शूट करत हों, मेकअप के ही, अउ वीडियो शूट करे रहेंव, लेकिन पतिदेव से धोखा से डिलीट हो गे, काबर कि वो स्टोरेज पूरा फुल हो गे रहिस ना, तो फिर ये डल चुके होही वीडियो, ऐसे करके वो डिलीट कर दिस। मोर बहुत तकलीफ संगवारी हो, तो फाइनली आज बनावत हों। तो आज मैं स्टेप बाय स्टेप मेकअप करके दिखाहूँ। और बाकी प्रोफेशनल मेकअप तो जेन मन बहुत ज़्यादा प्रैक्टिस करे हे, वही मन ह कर सकथे संगवारी हो। तो ठीक है, चलो मोला जतना आथे स्टेप बाय स्टेप उतना मैं करत हूँ और बतावत हूँ आप मन ला। तो आप मन के जैसे शादी वादी होने वाला होही ना, तो आप मन ह पहले से 10 दिन पहली, 15 दिन पहली से ना डेली मेकअप प्रैक्टिस करहू ना, फिर बन जाही, आ जाही आप मन ला भी। तो चला संगवारी हो, ये हरे मोर रियल स्किन, जेमा मैं कुछ भी नहीं लगाया हूँ। तो सबसे पहला हमन ह स्टार्ट करथन। तो सब ला मैं ह वॉइस ओवर करहूँ, बाकी आप मन ह एंजॉय करत रहो, ठीक है। तो संगवारी हो, सबसे पहला स्टेप आथे हमर टोनर के। तो ये हरे गुलाब जल, अउ ये आहे बा स्प्रे बॉटल में। तो फिर ये ला मैं ह फेस में लगावत हवा, अउ एकर से का होही संगवारी हो, जितना भी चेहरा में छेदा रहिथे ना, जेन ओपन पोर्स बोलथे, ओमन ह बंद हो जाही कुछ समय के लिए, ठीक है। तेकर नाम से एला उपयोग करत हव। और एला लगाते समय रगड़ना बिल्कुल भी नहीं, डैब डैब बस करना है, ओकर बाद सुखावन देना है। फिर हमन ह लगाबो प्राइमर, और प्राइमर अगर नहीं है तो आप मन कोई भी से अच्छा से क्रीम लगा सकथव। तो ये मोर पास जेल वाला क्रीम है, जेन ह बहुत अच्छा है बे, और ये पूरा प्राइमर के काम कर देथे संगवारी हो। मतलब कि जैसे प्राइमर रहिथे ना सिलिकॉन बेस टाइप के, उसी टाइप के ये भी है बे। तो फिर ना ये पूरा जेन ओपन पोर्स है ना, ओला पूरा भर दिही प्राइमर से, मतलब कि अपन टेक्सचर से। तो येला भी एकदम रगड़ना नहीं है, और फिर येला छोड़ देना है 2-3 मिनट के लिए, तब तक ले पूरा स्किन में अंदर तक बैठ जाही। तीसरा स्टेप आथे संगवारी हो, जेमा हमन ह कंसीलर ला अप्लाई करबो फेस में। तो ओकर लिए मैं ह ब्रश लेवत हवं। तो ये जितना भी ब्रश हरय वो मीशो के हरय, और पूरा फ्लैट ब्रश हरय, और जेकर से हमन ह कंसीलर ला अप्लाई करबो। तो संगवारी हो, ये वाला ब्रश ला मैं ह ले हवं, और मैं ह अपन जेन जगह डार्क सर्कल हेबे ना, और जेन जगह थोड़ा काला कालापन हेबे, ओ जगह ना ये ऑरेंज कलर के है ना, ओला ना हमन ह अप्लाई करबो ब्रश के मदद से। अउ आप मन ह देख सकत हव, मैं कैसे अप्लाई करत हवं। ब्रश से करबे तो भी अच्छा है, अगर उंगली से करबे तो अउ ज़्यादा बेस्ट है। उंगली से अउ ज़्यादा बेस्ट होथे संगवारी हो। और जैसे ब्रश से करत हव ना, तो फिर मैं करत हव ना, उस टाइप के करना है, ऐसे ऐसे। और बिल्कुल भी एला रगड़ना नहीं रहाय। और जेन जेन जगह काला है ना, वही वही जगह करना है बे। खैर, मोर फेस में तो एकदम नहीं दिखत है ज़्यादा कालापन, डार्क सर्कल नहीं है, है ना। बाकी फिर एला इवन करबो, तो फिर मैं अभी उंगली से करत हव संगवारी हो ना, उंगली से एकदम अच्छा से ब्लेंड हो जाथे। ब्यूटी ब्लेंडर से भी कर सकत हव, लेकिन जेन ब्यूटी ब्लेंडर रहिथे ना, वो बहुत ज़्यादा प्रोडक्ट ला खा लेथे, तो फिर ना हाथ से तो बहुत अच्छा से होथे। और फिर ओकर बाद मैं एला न्यूट्रल करे बर येलो कलर के जेन कंसीलर रही ना, ओला मैं ह लगाहूँ, जेकर से ना ऑरेंज ह ना दिखय मत, ऐसे करके। तो पीला कलर के लगाहूँ ना, तो फिर ये ह पूरा दब जाही। तो फिर मैं ह एला ओकरे ही ऊपर में लगावत हव थोड़ा से, जैसे कि ऑरेंज लगाए ना संगवारी हो, तो एकदम तुरंत ही पीला ला नहीं लगाना है, कम से कम 2-3 मिनट वेट करना है, ओला सेट होने देना है। ओकर बाद जेन पीला कलर के, येलो कलर के कंसीलर है ना, ओला लगाना है। उसी प्रकार से एकदम डैब डैब करके, और रगड़ना तो बिल्कुल भी नहीं है। तो फिर मैं हा ब्रश से करत हव एती ला, जेन मुँह है ना, तेन साइड ला, और बाकी आँख जगह है ना, वो जगह तो मतलब कि काला काला नहीं रहिस हे, तो भी से मैं ह हल्का हल्का आप मन ला दिखाए बर कर दिया। तो फिर एकदम हाथ से करत हव मैं हा, और बाकी हाथ से बहुत अच्छा से ब्लेंड होइस संगवारी हो। ब्रश के ना एमा आवश्यकता नहीं है, इसे मोला लगथे। आप मन हा हाथ से कर सकथव। और जेन हा संगवारी हो मेकअप करना चाहथे, सीखना चाहथे, ओमन हा ना बार बार अगर घर में प्रैक्टिस करहू ना, तो फिर आप मन ला भी आ जाही। और जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, कर लो। अब आथे संगवारी हो आईलिड के बारी, आँख के ऊपर ला सजाए के। तो ओमा मैं हा सबसे पहले करहूँ येलो कलर, काबर कि आँख के ऊपर है ना काला काला रहिथे ना, तो फिर येलो कलर ला मैं डायरेक्ट एमा लगावत हव। ऑरेंज ला लगाबो, फिर पीला ला लगाबो, तो का हो जाही, बहुत सारा लेयर हो जाही। तो फिर हमला उतना सारा लेयर आँख में नहीं करना है। तेकर नाम से ना मैं येलो कलर के जेन कंसीलर है ना, ओला मैं ह आँख में लगाए हवं, ताकि थोड़ा से बैलेंस टाइप के दिखी। तो देख सकत हो संगवारी हो, आईलिड में लगाए के बाद कैसे पूरा दब गे कालापन रहिस तेन ह। अब एकर से का होही संगवारी हो, जेन आई शैडो लगाबो ना, तेन अउ ज़्यादा उभर के आही। ओकर लिए मैं ले हव अब ब्रश, जेन ह बफी ब्रश हवे। एमा फ्लैट ब्रश यूज़ नहीं करना है, काबर कि हमला पूरा आईलिड में एला, जेन आई शैडो है ना, ओला फिर लगाना है। तो मैं ये जगह ना ब्राउन कलर, भूरा कलर ला ले हव, जेन लाइट है, बट लेकिन ना एमा ना ये दिखत हे भाई, लाइट कलर दिखत हे, जेन आई शैडो पैलेट है तेन ह। तो फिर मैं ह एला पूरा आँख में लगा दूँ संगवारी हो, ब्लेंड कर दूँ अच्छा से। ब्लेंडिंग सबसे ज़्यादा इम्पोर्टेंट है। अगर हमन ब्लेंड नहीं करबो तो आई शैडो है ना जेन ह, तेन एकदम घटिया दिखही। तो फिर मैं ह ओकर बाद ले हवं ओकर से डार्क ब्राउन, ठीक है, एमा थोड़ा सा दिखत होही, अउ मैं झड़ाए हवं एक्स्ट्रा ला, नहीं तो एकदम पूरा फैल जातिस अउ पूरा ना चेहरा में लग जातिस, तेकर नाम से। अउ एकर नाम से मैं फाउंडेशन ला पहले नहीं लगाया हूँ, काबर कि अगर आँख में लगावत रहिबे ना तो फिर नीचे में गिर जाथे, फिर फाउंडेशन में गिर जातिस, फिर वही ला ठीक करत करत पूरा कचर कचर हो जातिस। तो सबसे पहले मैं आँख ला करत हूँ, सजावत हूँ, ओकर बाद फिर मैं ह फाउंडेशन लगाहूँ। तो देख सकत हव मैं ह कैसे आई शैडो ला लगावत हूँ, वैसे ही आप मन ला लगाना है। जेन आँख के इसे गड्ढा नहीं हो जाथे संगवारी, वैसे छूबे त उही वाले जेन गड्ढा है ना, उही में जेन थोड़ा सा डार्क भूरा ले हव ना, ओला मैं ह लगावत हूँ, ताकि जेन आँख है ना, तेन ह कुछ बड़े टाइप के लगही अउ अच्छा भी लगही, ठीक है। जेन फाइनल लुक रही ना, तेला आप मन ह जरूर से देखो, बहुत मजा आही अउ अच्छा भी लगही, आप मन ला पसंद भी आही। अभी के मेकअप के हिसाब से मैं सोचे नहीं रहे हूँ कि इतना अच्छा मेकअप निकल के आही ऐसे करके। अउ बाकी मैं अब फ्लैट ब्रश ले हूँ संगवारी हो, अउ ये जगह मोर कपड़ा में देखत हूँ कि मोर कपड़ा के जेन बॉर्डर है ना, वो कैसना कलर है। जैसे कि अगर सिल्वर है तो सिल्वर टाइप के लेना, गोल्डन है तो गोल्डन टाइप से। तो मोर ह थोड़ा रोज गोल्ड रहिसे, तो मैं तीन कलर ला मिक्स करे हूँ संगवारी हो, तीन ठोक ना चिकमिकी ला। तो फिर मैं तीनों ला लगावत हूँ मिक्स करके, देख सकत हव कुछ इस प्रकार से लगावत हूँ। तो चलो एला लगा के मिलत हूँ मैं हा। तो जेन चिकमिकी रहिस हे ना संगवारी, वो तो लग गे, जेन ग्लिटर रहिस हे, ग्लिटर बोलना चाहिए, मैं हा जेला नहीं समझ आवा ओकर लिए बोलत हँव चिकमिकी। तो येला मैं थोड़ा से अउ अच्छा दिखाए बर मैं लेवत हँव काला कलर, जेला मैं हा ना, जेन कोना है ना, ओ जग ले लेके आगे अउ आँख के थोड़ा से नीचे में लेके जाहूँ, ताकि ना जेन आई शैडो है तेन हा कुछ अलग हट के लगही, अउ जेन एकदम से उभरे उभरे लगत रहिस हे ना जेन ग्लिटर हा, वो थोड़ा से दब जाही। तो फिर मैं ह वैसे ही करे हँव, आप मन ह देख सकत हव कितना अच्छा लगत हे। अउ ना संगवारी, जैसे आई लाइनर लगही ना, तो ओकर बाद ना और बहुत अच्छा लगही। तो फिर आप मन देख सकत हव। फिर संगवारी हो, ओकर बाद हमन ह लगाबो फाउंडेशन। तो ये ना मोर एकदम फेवरेट फाउंडेशन बन चुके हे। अउ एला ना अच्छे से हिला लेबो, काबर कि ना फाउंडेशन में जेन ऑयल रहिथे अउ जेन फाउंडेशन रहिथे वो अलग-अलग हो जाथे। तो फिर वोला अच्छा से मिला लेना चाहिए, ओकर बाद लगाना चाहिए। तो संगवारी हो, ये ना मोर बर थोड़ा सा ड्राई हो जाथे, मोर तो ऑयली स्किन है लेकिन ड्राई हो जाथे। तो फिर मैं एमा लगावत हँव सीरम, डालत हँव मतलब कि, अउ एला अच्छा से मिक्स कर दूहूँ, ओकर बाद में लगाहूँ। तो ना संगवारी बहुत अच्छा लगही, आप मन भी ऐसे कर सकथव। अउ ब्लेंड भी होथे ना अच्छा से। तो फिर मैं है ना हाथ में ले हँव ओला, अउ अच्छा से ओला रगड़ दूहूँ। अउ ये जगह ले हँव मैं ह ब्यूटी ब्लेंडर। तो अगर आप मन गीला नहीं करना चाहो तो आप मन ह जेन रोज वाटर रही ना, गुलाब जल, ओकर से एला गीला कर सकथव अउ फिर लगा सकथव। तो फिर अउ एला ना संगवारी हो एकदम अच्छा से निचोड़ भी लेना, अगर पानी से एला धोवत हो तो, ठीक है, मतलब पानी से गीला करत हो तो। तो ए जगह मैं हा हाथ से अच्छा से मिक्स करत हँव जेन सीरम अउ फाउंडेशन रहिस ओला। अउ ये हरय फाउंडेशन ब्रश, जेमा से मैं हा फाउंडेशन अप्लाई करत हँव। अउ संगवारी हो, घर में ना एसी चलत रहिस हे तो थोड़ा से ज़्यादा ड्राई हो जावत रहिस, जल्दी से सूख जावत रहिस हे, तेकर नाम से मैं हा ना ब्रश से पूरा नहीं करे हँव अप्लाई। तो फिर मैं ब्रश से थोड़ा सा ले हँव, ओकर बाद ना ब्यूटी ब्लेंडर से ओला ब्लेंड करे हँव डैब डैब करके। अउ ओला बिल्कुल भी रगड़ना नहीं है, बिल्कुल भी नहीं रगड़ना है, ऐसे में पूरा जेन मेकअप है वो खराब हो जाही। तो ये जगह देख सकत हो मैं कैसे टाइप से अप्लाई करत हँव, कैसे डैब डैब करत हँव ब्यूटी ब्लेंडर से। आप मन सेम ऐसने ही करू संगवारी हो, नहीं तो मेकअप बहुत ज़्यादा खराब हो जाही। तो आप मन एंजॉय करो, फिर मिलथन। चेहरा के साथ साथ गला में फाउंडेशन लगाए बर कभी मत भूलू संगवारी हो, नहीं तो चेहरा अलग अउ गला अलग दिखही। अब मेहा जेन मेकअप रहिस हे, जेन फाउंडेशन रहिस हे, ओला सेट करे बर बनाना पाउडर यूज़ करत हव, जेन ह येलो कलर के रहिथे, पीला कलर के रहिथे। अउ एकर से ना बिल्कुल भी जेन मेकअप रहिथे ना, वो ग्रे कलर नहीं होवय। जेन बोलथे ना कि मेकअप करे हन ओकर बाद काला हो जाथे, इसे करके, तो फिर एकर से नहीं होवय बिल्कुल भी। मैं फेस पाउडर ये जगह यूज़ नहीं करत हव, तो एला मैं ह कुछ इस प्रकार से लगावत हव अउ सेट करत हव। ओकर बाद में ह आईब्रो ला फिल कर लूँ संगवारी। बहुत सारा मेकअप के प्रकार आथे, अउ हर मेकअप ला हर झन ह हर तरीका से करय, ये जरूरी नहीं है। सब मन के अलग-अलग तरीका रहिथे मेकअप करे के। अउ ए जगह में ह फिर लेवत हव कॉन्टोर, हाइलाइटर अउ ब्लश पैलेट। त कॉन्टोर ला ए जगह लेवत हव मेहा, ओकर अलग से ब्रश आथे संगवारी हो, चेपटा टाइप से, अउ ओमा फिर ना नाक ला मेहा ना पतला करत हव। जेन कॉन्टोर करबे ना ब्राउन कलर से, ओमा ना फिर फेस अउ जेन नाक रहिथे वो पतला दिखथे। अउ ओकर करे के तरीका आथे संगवारी हो, अउ ओतना अच्छा से मैं सीखे नहीं हव एला, मतलब के कॉन्टोर, काबर कि हमन ह जेन मेकअप करथन तो वो तो एकदम हल्का फुल्का रहिथे ना, एकदम ब्राइडल टाइप के तो नहीं करन, तेकर नाम से फिर भी ना अच्छा टाइप के आ जाथे मोला। अउ एकदम से प्रोफेशनल टाइप के कॉन्टोर नहीं आवय अभी तक मोला। तो ए जगह में हा नाक ला हल्का से पतला करे के कोशिश करे हव, तेकर से मेकअप ह अउ अच्छा लगय। अउ ए जगह ना ऊपर ऊपर ला माथा माथा ला भी करत हव, काबर के माथा ना एकदम चौड़ा लगथे। तो ए जगह ले जैसे कि ब्राउन कलर ला अगर कॉन्टोर ला कर देबे ना, तो फिर वो थोड़ा से छोटे लगथे, वो अच्छा लगथे। अउ ए जगह नाक ला मैं थोड़ा से अउ करत रहे हव संगवारी हो कॉन्टोर, देख सकत हव। ठीक है, अब ए जगह आथे ब्लश लगाए के पारी, तो एकदम ब्लश ला कम लगाना है संगवारी हो, काबर कि गाँव में उतना ज़्यादा पसंद नहीं करना है ये सब चीज़ ला। अउ एकदम ज़्यादा एकदम भड़कीला मेकअप भी पसंद नहीं करे, तो फिर मैं ना एकदम थोड़ा नेचुरल भी दिखे, अच्छा भी दिखे, इस टाइप के मेकअप लाए हवा। और जैसे कि ज़्यादा ही थोड़ा भड़कीला टाइप के अगर मेकअप चाहिए, तो जेन फाउंडेशन एक लेयर यूज़ करें ना, ओला डबल करना है अप्लाई। एक बार अप्लाई करें ना, ओला डबल अप्लाई करना, फिर भड़कीला टाइप के हो जाही। बाकी ये देख सकत हव, ब्लश लग गे, एकदम हल्का से लगे हे और बहुत खूबसूरत लगत हे। और इहीच में ना हाइलाइटर हे संगवारी हो, ये सुगर के बहुत अच्छा पैलेट हरे। तो ये हाइलाइटर ब्रश हरे, जेमा मैं ह हाइलाइटर लगावत हवा और बहुत खूबसूरत लगत हे संगवारी हो। अतने में मेकअप ह, आप मन ला कैसे लगत हे कमेंट करके जरूर से बताओ। मोर दिल इतना खुश हो गे रहिस हे मेकअप ला देख के। और ये जगह ना मैं जेन जगह हाइलाइटर लगावत हूँ, वो जगह लगाना हेबे। तो आप मन भी अइसने लगाहू, अउ बाकी आप मन भी अलग से जानत हो, तो आप मन अलग से लगा सकत हो, ठीक है। ओकर बाद ए जगह मोर करा तीन ठो लिपस्टिक है, तो मैं ह तीनों में से एक ठो यूज़ करत हूँ, जेन शेड बहुत अच्छा लगत है। अभी मोला नया मंगाए हव तेन वाला ह, थोड़ा से लाइट कलर हेबे, अउ यह ना मोर ख्याल से ड्रेस के साथ बहुत ज़्यादा मैच करत रहिस हे, अउ मेकअप के साथ भी एकदम से भड़कीला टाइप के नहीं लगत रहिस हे मेकअप ह, थोड़ा एकदम सटल टाइप के अच्छा लगत रहिस हे, जेन अभी मेकअप चलत ओ हिसाब से। No makeup makeup look, natural makeup look, इसे टाइप से। ओकर बाद लगावत हव मैं आईलाइनर, अउ आईलाइनर लगाए में मैं बहुत ज़्यादा बुरी हव, बहुत टाइम में लगिस, 10 मिनट में। फिर मैं लगावत हव मस्कारा, तो ये हरे मोर लैक्मे के मस्कारा, जेन बहुत अच्छा है। अब संगवारी हो, मैं काय करहूँ, जेन ब्राउन कलर है ना, ओला पतला से ब्रश में लेके आँख के नीचे नीचे में लगा लूहूँ, जेकर से का होही, आँख ह थोड़े से बड़े दिखही अउ मेकअप ह पूरा परफेक्ट लगही। देख सकत हो अतकेच में कइसे लगत हेबे। अउ मैं ह काजल नहीं लगाऊँ, काबर कि काजल ह ना मोला उतना पसंद नहीं है अउ फैल जाथे पूरा। तो ये वाला ब्राउन ला लगा हवा। अब आथे मोर हेयर स्टाइल के बारी, जेमा मैं एकदम अलवा जलवा से जूड़ा बनाहूँ अउ सीधा मांग कर लेहूँ, काबर कि सीधा मांग ही करथे ना ब्राइडल मेकअप में, काबर कि सिंदूर भरे ले लागथे तेकर नाम से। तो फिर मैं ह अलवा जलवा टाइप के बनावत हव एदे, तो पूरा बाल ला अइसे मोड़ लूँ संगवारी हो। अउ ए जूड़ा ला तो अलग बनाथे, लेकिन मैं अइसने अलवा जलवा बनावत हव, तेकर नाम से कुछ अलग बनात हव। अउ जेन बनाथे ना, तेला ओकर ऊपर अउ लगा दूँ, फिर एमा लगा दूँ जूड़ा पिन। और वैसे भी संगवारी हो, ये एकदम हैक ह बहुत अच्छा लगिस हे मोला। वैसे भी ऊपर से तो एमा गजरा लगथे ही ना, तो पता भी नहीं चले। और एकदम सेट होइस हे, एकदम 2 मिनट नहीं लगिस हे, और ये जूड़ा बन के रेडी हो गए। एकदम टाइट भी बने रहिस हे। और मैं पाँच छः ठो बस जूड़ा पिन लगाए रहे हव। फिर मैं ह ए जगह लगावत हव सिंदूर, जेन ह पाउडर वाला सिंदूर हरे। अउ देख सकत हव आप मन ह, एकदम अच्छा लगत हे संगवारी हो मेकअप ह। तो कमेंट करके आप मन ह जरूर से बताओ, मैं एकदम पास से भी आप मन ला दिखाहूँ मेकअप ला। ठीक है, आप मन ह जरूर से लास्ट तक वीडियो ला देखू, और जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तेन कर लू जल्दी से। अब देख सकत हव, मैं ह पहिनत हव अपन ज्वेलरी ला, जेन मोर शादी के ज्वेलरी हरे, और ये लहंगा भी मोर शादी के ही हरे। तो फिर मैं इही में मेकअप लुक आप मन के लिए लाए हवं। अउ अगर आप मन बोलहू कि रिसेप्शन मेकअप लुक ला करके, तो ओला भी मैं ह ला दूँ संगवारी हो। अउ ए जगह बिंदिया ला मैं ह नॉर्मली पिन से अभी टक करत हव, काबर कि ये सिर्फ टेम्परेरी हरे ना मोर लिए, मेकअप दिखाना बस रहिस आप मन ला। अउ मैं छोटे से बिंदी लगाए हव, काबर कि मोला बड़े बिंदी पसंद नहीं है। तो आप मन ह बताहू कमेंट करके जरूर से। अउ ए जगह मैं बाल ला थोड़ा से निकाले हव, ताकि थोड़ा अलग लगही चेहरा ह, ऐसे करके। तो आप मन ह देखो संगवारी हो, कमेंट करके जरूर से बताहू कैसे लागिस हेबे। तो संगवारी हो, जेन फॉल्स लैशेस रहिस ना आँख में लगाए वाला, वो ह मोला मिलिस नहीं है, तेकर नाम से नहीं लगाए हव। अउ वो रहितिस त अउ ज़्यादा अच्छा लगतिस मेकअप लुक ह। तो आप मन ह बताहू जरूर से कैसे लागिस तेला, बार बार पूछत हव, काबर कि मेहनत ही बहुत ज़्यादा लगे हे संगवारी हो। तो चलो, एंजॉय करो आप मन। तो संगवारी हो, आज के मोर मेकअप लुक कैसे लागिस हे, आप मन कमेंट करके जरूर से बताओ। मोला तो बहुत ज़्यादा सुंदर लगत हे संगवारी हो। मतलब एकदम कम मेकअप, लेकिन ब्राइडल मेकअप टाइप के, ब्राइडल ही हरे, लेकिन एकदम से ज़्यादा प्रोडक्ट यूज़ नहीं करे हन। एक लेयर फाउंडेशन लगा, बस उतने में ही चेहरा इतना खूबसूरत लगत हे, एकदम जबरदस्त लगत हे, एकदम हैवी भी नहीं दिखत, एकदम चटक मटक टाइप के, लेकिन इतना खाटी लगत संगवारी, बहुत अच्छा लगत हे। आप मन ला कैसे लगत हे मोर मेकअप लुक ह, कमेंट करके जरूर से बताओ। तो चलो मिलथन पूरा लहंगा पहन के। तो देख सकत हो संगवारी, फुल लुक मोर लहंगा के, है ना। अभी पूरा लुक दिखाहूँ, बाकी इधर ले देख सकत हो।